नमस्कार सारें गी। मैं शालू उप्पल नरगोत्रा अज्ज परतियै तुं'दे सामने हाजर आं लेइयै न्यूमरोलॉजी दा इक नमां वीडियो। उम्मीद करनी आं तुहानू पसंद आग। 4 नंबर दे बारे च असें पैह्लें गै वीडियो बनाई ओड़ेआ हा। अज्ज असें गल्ल करनी ऐ 5 नंबर दे बारे च। अग्गें बधने कोला पैह्लें मैं तुसेंगी दोबारा इक बारी दस्सना चाह्न्नी आं कि जेह्ड़ी साढ़े पूरे डेट ऑफ बर्थ दी सिर्फ डेट होंदी ऐ, ओह् साढ़ा ड्राइवर नंबर होंदा ऐ। ओह् साढ़े करैक्टरिस्टिक्स, पर्सनालिटी ते क्वालिटीज दे बारे च दसदा ऐ। और अगर अस अपने डेट, मंथ ते ईयर तिन्नों गी जोड़ी लै ते होर उं'दा सम करियै, उ'नेंगी ऐड करियै जेह्ड़ा सानू सिंगल नंबर मिलदा ऐ, ओह् साढ़ा डेस्टिनी नंबर होंदा ऐ, यानी कि साढ़ा कंडक्टर नंबर होंदा ऐ। और अगर अस अपना सिर्फ डेट, मंथ ते प्रेजेंट ईयर, जि'यां 2020 ऐ, इसी प्लस करियै जेह्ड़ा सानू सिंगल नंबर मिलदा ऐ, ओह् साढ़ा पर्सनल ईयर नंबर होंदा ऐ। इत्थों गै अस दिक्खने आं, अगर साढ़ा ड्राइवर नंबर ते कंडक्टर नंबर फ्रेंडली नंबर होन, और उ'नेंगी होर बी नंबरें दी सपोर्ट अगर साढ़े बर्थडे चार्ट च होए, ते अस इक स्मूथ लाइफ जीने आं। उद्धर गै अगर साढ़ा ड्राइवर नंबर ते कंडक्टर नंबर फ्रेंडली नंबर बी नेईं होन, और सानू बाकी नंबरें दी बी सपोर्ट घट्ट होए, ते साढ़ी जेह्ड़ी लाइफ ऐ, ओह्दे च सानू ऑब्स्टैकल्स दिक्खने च मिलदे न। साढ़ा जेह्ड़ा ड्राइवर नंबर ऐ और पर्सनल ईयर ऐ, अगर ओह् बी फ्रेंडली नंबर नेईं होन, एनिमी नंबर होन, ते साढ़ा जेह्ड़ा ईयर ऐ, ओह् इन्ना अच्छा नेईं बीतदा। दोस्तो, अस अपना भाग्य, अपनी किस्मत निं बदली सकदे, लेकिन ओह्दे च थोह्ड़ी जेही रेमेडीज करियै, कुछ चेंजेस करियै, कुछ उपचार करियै अस अपनी लाइफ गी थोह्ड़ा जेहा स्मूथ बनाई सकने आं। चाहे ओह् न्यूमरोलॉजी दा तरीका होए जां एस्ट्रोलॉजी दा होए, जां फिर दोनें गी अगर अस मिक्स करी लैचे, ते फिर ते सानू बड़े गै अच्छे रिजल्ट्स मिलदे न। अगर लाइफ च कुछ बी प्रॉब्लम्स आ दियां न, ते सब तों पैह्लें केईं बारी जेह्ड़ा साढ़ा सब तों लक्की नंबर होंदा ऐ, ओह् साढ़े बर्थडे चार्ट च मिसिंग होंदा, होंदा ही नेईं ऐ। ते ओह्दी सपोर्ट लैने लेई सब तों जेह्ड़ा अच्छा, जेह्ड़ा अस इक तरीका अपनाने आं, ओह् होंदा ऐ कि अस अपने जेह्ड़ा नेम दे स्पैलिंग न, ओह्दे च थोह्ड़ी चेंज करने आं, और ओह्दा जेह्ड़ा नंबर ऐ नेम दा, ओह् उस नंबर उप्पर लेआने आं, जेह्ड़ी कि साढ़ी लाइफ च बड़े ज्यादा सपोर्ट करदा ऐ और साढ़ी लाइफ च बड़ी चेंजेस लेआंदा ऐ और सानू सक्सैस मिलन लेई पौंदी ऐ। चलो, हून गल्ल करने आं 5 नंबर दे लोकें दे बारे च। जेह्ड़े बी लोक जिंदा बी जन्मदिन 5 तरीक, 14 तरीक जां 23 तरीक होंदा ऐ, उन लोकें दा जेह्ड़ा रूलिंग नंबर ऐ, ओह् 5 बनदा ऐ, यानी कि उं'दा ड्राइवर नंबर 5 बनदा ऐ। और उं'दे जेह्ड़े स्वामी ग्रैह् न, जेह्ड़े रूलिंग प्लैनेट न, ओह् मरकरी न, यानी बुध, और उं'दे जेह्ड़े देवता न, ओह् श्री गणेश न। न्यूमरोलॉजी च एह् बड़ा गै इंपॉर्टेंट नंबर ऐ, बड़ा ही प्यारा नंबर ऐ, और अगर एह् नंबर साढ़े बर्थडे चार्ट च नेईं होए, ते साढ़ी लाइफ बड़ी अधूरी होंदी ऐ। क्योंकि तुस आपे लिखियै दिक्खी लैओ, अगर तुस 1 तो 9 तक दी गिनती लिखदे ओ सिद्धी तरह कन्नै, जां फिर उसी रिवर्स च लिखो 9 तो 1 तक, 5 जेह्ड़ा ऐ, ओह् सैंटर च आंदा ऐ, बिल्कुल मध्य च। 4 नंबर ओह्दे उप्पर होंदे न ते 4 नंबर ओह्दे थल्ले होंदे न। ते बड़ा गै बैलेंस दा नंबर ऐ, साढ़े जिंदगी च इक बैलेंस दिंदा ऐ। और एह् नंबर जेह्ड़ा ऐ, एह्दे कन्नै साढ़ी पर्सनालिटी च इक बक्खरा गै निखार आई जंदा ऐ। 5, 14 जां 23 तरीक दे अलावा जेह्ड़े लोक जैमिनी न जां वर्गो न, जिंदी राशि जैमिनी जां वर्गो ऐ, उं'दे बी जेह्ड़े स्वामी ग्रैह् न, बुध बनदे न, और उं'दे लोकें च बी ओह् करैक्टरिस्टिक्स पाए जंदे न जेह्ड़े कि 5 नंबर दे लोकें च पाए जंदे न। चलो, हून पता करी लैन्ने आं इं'दे पॉजिटिव्स दे बारे च। बुध ग्रैह् यानी मरकरी, अस सारे जानने आं कि सोलर सिस्टम च, यानी साढ़े सौर मंडल च सब तों फास्टेस्ट प्लैनेट न। और एह् जेह्ड़े न, एह् 5 नंबर दे जेह्ड़े जातक होंदे न, जेह्ड़े लोक होंदे न, उ'नेंगी स्पीड, ट्रैवल, कम्युनिकेशन प्रोवाइड करदे न, उ'नेंगी वर्सेटैलिटी प्रोवाइड करदे न। एह् लोक जेह्ड़े होंदे न, बड़े वर्सेटाइल होंदे न, बड़े उत्साहपूर्वक होंदे न, कोई बी कम्म जेह्ड़ा ऐ उसी फास्ट करना पसंद करदे न। और एह् लोक जेह्ड़े न, बड़े गै क्विक डिसिसिव होंदे न, इं'दे डिसीजंस जेह्ड़े होंदे न, फटाफट लैंदे न, बड़े क्विक विटेड होंदे न, इं'दी जेह्ड़ी बुद्धि ऐ ओह् बड़ी तेज होंदी ऐ, एह् लोक बड़े इंटैलीजेंट होंदे न। इन लोकें दा सैंस ऑफ ह्यूमर बी बड़ा अच्छा होंदा ऐ। इन लोकें दी तार्किक शक्ति बड़ी अच्छी होंदी ऐ। एह् लोक डिबेट, डिस्कशन बड़ी अच्छी करी सकदे न। इन लोकें च कम्युनिकेशन स्किल, बोलचाल दी जेह्ड़ी स्किल ऐ, ओह् बड़ी जबरदस्त होंदी ऐ। इन लोकें लेई एह् आखे दा गेदा ऐ कि गंगा गए गंगा राम ते जमना गए जमना दास। इन लोकें च गजब दी अडैप्टेबिलिटी होंदी ऐ। एह् जित्थै जंदे न, उ'ऐ जेह् होई जंदे न, जिन लोकें कन्नै बैठदे न, उ'ऐ जेह् गै होई जंदे न। अगर एह् कुसै बच्चे कन्नै गल्ल करदे न, बच्चें च बैठदे न, ते बिल्कुल उ'आं बिहेव करङन कि बच्चें कन्नै गै एडजस्ट होई जाणगे, छोटे बनियै गल्ल करनगे। अगर एह् कुसै मैच्योर बंदे कन्नै बैठदे न, बजुर्ग कन्नै बैठदे न, ते उन्नी गै मैच्योरिटी जेह्ड़ी ऐ इं'दी गल्लें च दिक्खने च मिलदी ऐ। इन लोकें च अडैप्टेबिलिटी बड़ी अच्छी होंदी ऐ। अगर एह् कुतै छोटी जगह च रौह्न ते उ'आं गै एडजस्ट होई जंदे न, अगर इ'नें मैह्लें च रक्खेआ जाए ते एह् वैसे गै एडजस्ट होई जंदे न। इसलेई इ'नेंगी इ'यो एडवाइस दित्ती जंदी ऐ कि तुस अच्छे लोकें दा साथ करो। अगर एह् बुद्धिजीवी ते ज्ञानी लोकें कन्नै बैठदे न ते इं'दे गुणें च होर बी प्रखरता आई जंदी ऐ और इ'नेंगी लाइफ च सक्सैस मिलदी ऐ। अगर एह् गलत संगत च पेई जान ते एह् उ'ऐ जेह् होई जंदे न, इसलेई इ'नेंगी गलत संगत जेह्ड़ी ऐ ओह् अवॉइड करनी चाहिदी ऐ। एह् कुसै बी तकनीक गी बड़ी जल्दी सिक्खी जंदे न। एह् डिफरेंट डिफरेंट कम्म करने च बड़ा शौक रखदे न, बड़ी रुचि रखदे न और इक ढर्रे उप्पर नेईं चली सकदे, इ'नेंगी चेंज चाहिदी होंदी ऐ। एह् लोक अलग-अलग कम्में च बी हत्थ पांदे न। अगर एह् जॉब करदे होन ते ओह्दे कन्नै कोई ना कोई बिजनेस बी करना एह् जरूर पसंद करदे न। इ'नेंगी इक तों ज्यादा कम्में च हत्थ पाने दा बड़ा शौक होंदा ऐ, यानी कि एह् जैक ऑफ ऑल ट्रेड्स बनने दी कोशिश करदे न। एह् लोक अपनी इच्छा अनुसार कम्म करदे न और इं'दे कोला कोई बी जबरदस्ती कम्म नेईं करवाई सकदा। एह् लोक सारी जिंदगी राउंड the clock घर दी सुख सुविधा जुटाने च, पैसा कमाने च गै लग्गे रौंह्दे न और अपना इं'दा जेह्ड़ा लिविंग स्टैंडर्ड ऐ ओह् इ'नें बड़ा अच्छा रक्खे दा होंदा ऐ। एह् लोक मैंह्गी तों मैंह्गी चीजां लैना पसंद करदे न, चाहे इ'नेंगी कर्जा गै क्यों निं चुक्कना पवै। इ'नेंगी अपनी लाइफ दा जेह्ड़ा स्टैंडर्ड ऐ ओह् बड़ा अच्छा मेंटेन करना पसंद होंदा ऐ। एह् लोक अपने बच्चें गी बड़ा अच्छी तरह रखदे न, अच्छा खंदे न, अच्छा लांदे न और अपनी जेह्ड़ी परिवार ऐ उसी बड़ी अच्छी तरह रखदे न। एह् लोक कुसै कोलों बी परामर्श लैना बिल्कुल बी पसंद निं करदे। आपे घट्ट झुकदे न ते दूए गी ज्यादा झुकांदे न। और अगर कोई इ'नेंगी चुनौती दे जां ललकारे ते एह् चुप्प निं बैठदे, पूरा जवाब दिंदे न, पूरा मकाबला करदे न। इ'नेंगी भ्रमण करना बड़ा पसंद होंदा ऐ। समुद्री यात्रा करना, जंगलें च जाना, नेचर, प्हाड़, इत्थै इ'नेंगी घूमना फिरना इ'नेंगी मानसिक शांति प्रदान करदा ऐ। चलो, हून गल्ल करी लैन्ने आं इं'दे नेगेटिव्स दे बारे च। एह् लोक, जि'यां कि में तुहानू दस्सेआ कि जिं'दे लोकें कन्नै बी बैठङन, उ'ऐ जेह् होई जंदे न। एस्ट्रोलॉजी च बी बुध ग्रह जेह्ड़े न, ओह् जेह्ड़े बी दूए ग्रह कन्नै बैठदे न, उस्सै ग्रह दे फल देन लेई पौंदे न। इस लेई अगर एह् लोक बुरी संगत च पेई जंदे न, जि'यां नशा, शराब, ऐसी कोई बी गलत आदतें च अगर पेई जंदे न, ते इ'नेंगी कड्ढना बड़ा गै मुश्किल होई जंदा ऐ। इन लोकें दा फेस रीड करना बड़ा मुश्किल ऐ। इन लोकें दा बाह्री ते अंदरूनी व्यक्तित्व अलग-अलग होंदा ऐ और बड़ी बारी लोक जेह्ड़े न, ओह् इं'दे कोलों धोखा खाई जंदे न। इन लोकें दी लाइफ च केईं बारी काफी लव अफेयर्स होई सकदे न, लेकिन उं'दे च इ'नेंगी सफलता हासल घट्ट गै होंदी ऐ। इं'दी शादीशुदा जिंदगी जेह्ड़ी ऐ, ओह् अच्छी बीतदी ऐ, लेकिन केईं बारी 5 नंबर दे लोकें च दो शादियें दा जेह्ड़ी संभावना ऐ, ओह् उत्पन्न होई जंदी ऐ। एह् लोक जिंदगी च रिस्क लैने कोलों नेईं घबरांदे, जेह्दे चलदे केईं बारी इ'नेंगी घातक परिणाम बी दिक्खने च मिलदे न। इन लोकें दा आकर्षण शेयर, लॉटरी ते सट्टे दी तरफ बी होई सकदा ऐ और इस चीजें च पेइयै एह् केईं बारी अपने हत्थें कन्नै अपनी लाइफ जेह्ड़ी ऐ, स्पॉइल करी लैंदे न। इ'नेंगी इन चीजें कोला दूर रौह्ना चाहिदा, क्योंकि इन कम्में च इ'नेंगी लाभ मिलने दे चांसेस जेह्ड़े न, ओह् नेईं होंदे न। एह् लोकें च केईं बारी कठोर ते निष्ठुर सुभाऽ बी दिक्खने च मिलदा ऐ और एह् लोक केईं बारी सैल्फिश बी बिहेव करदे न। एह् लोक जेह्ड़े न, एह् बड़े गै फास्ट कम्म करना पसंद करदे न, जेह्ड़ा कि बुध ग्रह इं'दे कोलों करवांदा ऐ। ते एह् लोक चांह्दे न कि दूआ बंदा बी इं'दे अकॉर्डिंगली उन्ना गै फास्ट रिएक्ट करे, कम्म करे। और जेल्लै दूआ बंदा ओह्दे अकॉर्डिंग नेईं चलदा, ते एह् लोक बड़े इरिटेट होई जंदे न और फ्रस्ट्रेट होई जंदे न। एह्दे चलदे केईं बारी इ'नेंगी मानसिक तनाव, सिर दर्द, आईज दी प्रॉब्लम, बदहजमी, इनडाइजेशन, इन चीजें दा सामना इ'नेंगी करना पौंदा ऐ। इन लोकें च नींद घट्ट आने दी समस्या बी पाई गेदी ऐ। चलो, हून गल्ल करी लैन्ने आं फेमस पर्सनैलिटीज दी, जेह्ड़ी कि 5 नंबर दी बॉर्न। मेरा जेह्ड़ा मकसद ऐ तुसेंगी फेमस पर्सनैलिटीज दे बारे च दस्सने दा, ओह् इसलेई ऐ कि तुस अपने नंबर दी पावर गी पहचानो, अपने आप गी पहचानो। पर अगर तुस कुछ अच्छा कार्य नेईं करा दे ओ, ते इन पर्सनैलिटीज कोलों इंस्पिरेशन लेइयै तुस जेह्ड़ा ऐ अपनी लाइफ च सक्सैस हासिल करो। 5 नंबर दी जेह्ड़ी फेमस पर्सनैलिटीज न, उं'दे च आई जंदे न महाराजा हरि सिंह जी, जवाहरलाल नेहरू, सुभाष चंद्र बोस, डॉक्टर एस राधाकृष्णन, वर्सेटाइल एक्टर आमिर खान, वर्सेटाइल सिंगर कंपोजर हिमेश रेशमिया, आदित्य बिरला, एल्बर्ट आइंस्टाइन, नील आर्मस्ट्रांग, होर बी केईं फेमस हस्तियां न जेह्ड़ी कि 5 नंबर गी बॉर्न होई दियां न। अगर प्रोफेशन दी गल्ल करी लैचे ते बुध देवता जेह्ड़े न, ओह् व्यापार दा कारक न। अगर एह् लोक व्यापार करन ते इ'नेंगी बड़ा लाभ हासिल होंदा, बड़ी सक्सैस मिलदी ऐ। वैसे बी एह् लोक चाहे इ'यां कुसै कोलों नराज होई जान, लेकिन अगर कोई पैसे दे मुतल्लक गल्ल आई जाए, कोई लाभ दी गल्ल आई जाए, ते एह् झट्ट मन्नी जंदे न। और एह् जेह्ड़ा ग्रह ऐ, एह् कम्युनिकेशन दा कारक ऐ। एह् लोक अच्छे स्पीकर्स बनी सकदे न। एह् लोक बड़ी भाशाएं दे ज्ञाता होंदे न। और अगर एह् लोक अजें बच्चे न, ते अगर एह् फॉरेन लैंग्वेजेस च कोई अपना करियर बनान, अगर एह् लैंग्वेज ट्रांसलेटर बनन, ते ओह्दे च बी इ'नेंगी बड़ी सक्सैस मिलदी ऐ। एह् लोक अच्छे लॉयर, जज होई सकदे न। एह् लोक मीडिया च, टैलीविजन च बड़ा अच्छा कम्म करी सकदे न। एह् लोक अच्छे राइटर्स बनी सकदे न। एह् लोक ट्रैवलिंग दे रिलेटेड कोई कम्म करन, ओह्दे च बी बड़ी सक्सैस हासिल करदे न। एह् लोक अच्छे टीचर्स होई सकदे न। एह् लोक अच्छे डॉक्टर्स और अच्छे साइकैट्रिस्ट दिक्खे गेदे न। एह् लोक जर्नलिज्म च अच्छा कम्म करी सकदे न। एह् रिपोर्टर बनी सकदे न। बाकी इन लोकें दा जेह्ड़ा माइंड ऐ, जेह्ड़ा दिमाग ऐ, ओह् इन्ना क्लेवर होंदा ऐ कि एह् कुसै बी प्रोफेशन च बड़े ईजिली फिट होई जंदे न। गल्ल करी लैचे लक्की डेट्स दी जां लक्की नंबर्स दी, ते 5, 14 ते 23 सब तों ज्यादा लक्की नंबर होंदे न इं'दे लेई। बाकी 1, 19, 28, 6, 15, 24, एह् नंबर्स बी इं'दे लेई अच्छे रौंह्दे न। लक्की डेज जेह्ड़े न, वैंसडे, फ्राइडे, सैटरडे इं'दे लेई अच्छे डेज होंदे न। लक्की स्टोन जेह्ड़ा ऐ, ओह् ऐ इं'दा एमराल्ड, यानी कि पन्ना। लेकिन स्टोन जेह्ड़ा ऐ, ओह् अस उसलै गै पाने दी सलाह दिन्ने आं, अगर अस इं'दी एस्ट्रोलॉजी रिपोर्ट, यानी इं'दी कुंडली बी दिखचै और दिखचै कि केह्ड़े ग्रह जेह्ड़े न, ओह् नीच दे न और केह्ड़े उच्च दे न, ओह्दे बाद गै इ'नेंगी अस कोई बी स्टोन पाने लेई रेकमेंड करने आं, कुसै बी नंबर गी। लक्की कलर्स जेह्ड़े इं'दे न, ओह् ऐ लाइट ग्रीन, वाइट, वाइट दे सारे शेड्स, लाइट ग्रे, यानी स्लेटी रंग जेह्ड़ा होंदा ऐ, इस तरह दे कलर्स अगर एह् पान और कुसै बी कार्य लेई जान, ते इ'नेंगी जरूर सफलता हासिल होंदी ऐ। वैसे ते 5 नंबर आह्लें दी एनिमिटी, यानी दुश्मनी कुसै कन्नै निं होंदी ऐ, लेकिन अगर मैरिज च एह् 2 नंबर ते 9 नंबर गी अवॉइड करन, यानी 2 ते 9 गी, ते इं'दे लेई ठीक रौंह्दा ऐ। शुभ समें जेह्ड़ा इं'दा ऐ, 21 मई तो लेइयै 20 जून तक और 21 अगस्त तो लेइयै 20 सितंबर तक दा जेह्ड़ा टाइम ऐ, ओह् इं'दे लेई शुभ फलदायी रौंह्दा ऐ। उस टाइम पीरियड दे दौरान अगर एह् कोई बी कम्म करदे न, ते इ'नेंगी प्रगति जरूर हासिल होंदी ऐ। चलो, हून गल्ल करी लैन्ने आं मिसिंग नंबर 5 दी। जि'यां कि में तुहानू दस्सेआ कि एह् साढ़े पूरे नंबर्स च बड़ा इंपॉर्टेंट नंबर ऐ, क्योंकि एह् सानू बैलेंस प्रोवाइड करदा ऐ। अगर इ'यो नंबर साढ़े पूरे बर्थडे चार्ट च, यानी कि डेट, मंथ, ईयर च नेईं होग, जां साढ़ा कंडक्टर बी 5 नेईं बनदा होग, ते साढ़ी पर्सनैलिटी जेह्ड़ी ऐ, ओह् इन्नी अच्छी निखरियै नेईं आंदी ऐ, क्योंकि एह् नंबर बैलेंस प्रोवाइड करदा ऐ और साढ़ी जिंदगी च बैलेंस दी कमी होई सकदी ऐ। एह् लोग कोई बी कम्म जेह्ड़ा ऐ, अच्छे स्टार्टर्स ते होई सकदे न, लेकिन अच्छे फिनिशर्स नेईं होई सकदे। कम्म गी शुरू बड़ी अच्छी तरह करी लैनगे, लेकिन उसी खत्म अच्छी तरह निं करदे। और ओह् कम्म अजें खत्म होए दा निं होंदा ते दूए कम्म च हत्थ पाई लैंदे न। इन लोकें गी इ'यो आखेआ जंदा ऐ कि अगर 5 नंबर दी थुआढ़े चार्ट च कमी ऐ, ते तुस पैह्लें कोई बी जेह्ड़ा कम्म शुरू करदे ओ, उस कम्म गी पैह्लें फिनिश करो, उसी अचीव करो, ओह्दे बाद दूए कम्म च हत्थ पाओ। एह्दे लेई रेमेडीज केह् करी सकने आं? जिंदा बर्थडे डेट 5 ऐ, ओह् बी एह् रेमेडीज करी सकदे न, क्योंकि एह्दे कन्नै उं'दा जेह्ड़ा बुध